आणि जाता जाता एकच वात केवाळो छू। हवनी। बाप जिवंत छ। वा। आणि याडी चली गी। चली गी। वा, वा। अन ऊ एकुलती एक बेटी प्रिया। हा। जे एक याडीर छाया र, एक माया र। वा, वा। ऊ तमारे हमारे कंतीच कोनी। हवनी। ऊ सेती मोटो दुःख जर काई विये तो। विये तो। वो बेटीन छ। अरे बाबा। कारण दोई भाईना पंच कमिटी वडी ती। हा। आयवी समदी सगा सेण इंदूर वडी ती। वा। वो दोई भाईन विनंती करेवाळा छा हम। हवनी। की अब तमने एकुलती एक भेन छ। अरे बाबा। वो भेनेन। हा। याडीर आठवण न जाई चालो। अरे बाबा, असो वगालो। कारण वो भाई भेनेरो एक छोटोसो नवीन चाली प्रिया भजन बोलू छू, नंगारा जमच करणा जमच, पण छोरा घाई दिवस हा। बाप रेगो छ, चली गी मारी मैया। बाप रेगो छ, चली गी मारी मैया। मन मात भुले छ। बाप रेगो छ, चली गी मारी मैया। ओ हो हो हो। बाप रेगो छ, चली गी मारी मैया। मन मत भुले जा मारो मोबी भैया। बाप रेगो छ, चली गी याडी मैया। मन मत भुले जा मारो मोबी भैया। ओ भेनेर आंकीर माई आसू छ। वा वा। ओ भेन रात भरेती रोरी छ। हव। आज मारी याडी जर काई रतो। अरे बा। हृदय दाटन आवच। अरे बाबा, छातिया फाटच रे। खनी काई। हव। याडी मारी वेती। बाबा। मन फोन लगाती। बाबा ओ। साकेत केरी याडी। हवा। मार खबर लेती। ए बोला हवा। जसो कसा भेन वेसना के गैया। आज बाप रेगो छ, चली गी याडी मैया। मन मात भुले याडी मारी वेती, मन फोन लगाती। साकेत केरी मारी खबर लेती। बाबा बोला। जसो वेसना के कसा भेन गैया। हो, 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 हो। अरे याडी मारी वेती। बाबा। मन फोन लगाती। हा। साकेत केरी याडी खबर लेती। अरे बाबा। जसो वेसना के कसा भेन गैया, मन मत भुले जा मारो मोबी भैया। बाप रेगो छ, चली गी मारी मैया, मन मत भुले जा मारो मोबी भैया। भेन तमारे कनती काई मांगेनी। खबर। बंगला मांगेनी, तू मांगेनी माडी। शेती मांगेनी तारी, मांगेनी वाडी। ए बोला, हवा। भारी आछो देखन दीने बापू सैया। मारो मोबी। फेर बंगला मांगेनी, मांगेनी तारी साडी। ए वा भाई वा। तारो माता खोरे वीरणा मारवाडी। आहा। भारी आछो देखन दीनो बापू सैया। मारो मोबी। हो, हो, हो। भेन। बंगला मांगेनी, मांगेनी तार साडी। अरे बाबा। हा बा। हा बा। काहीच मांगेनी। हा बरं। भारी आचे देखन दिनो बापू सैया। मन मत बुले छ मारो मोबी भैया। आज बाप रेगोच, चली गी मारी मैया। मन मत बुले छ मारो मोबी भैया। हा बा। ये दगडी भेनेती वीरा खायस कंटाळो। बंगला मांगेनी तारो मांगेनी मळो। ए बोला, हा, हा। तारे आंगणे मा नाती नाता थैया। बाप चले गो। वा, वा। ये दगडी भेनेती वीरा खायस कंटाळो। आंगणे हुंडाग भेना तारी बकरी करे। तारे आंगणे मा नाती नाता थैया। हो, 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 हो। हो, हो, हो। आज तमारे कन बाप जीवंत छ। बाप जीवंत छ। याडी चली गी। चली गी, चली गी रे। पण बाप, हा बा। वो बापेर सेवा करजो। अरे बाबा। कारण मारो मित्र मेहर कुमार रवींद्र जाधव रेवाळो घाणमुख तांडा हमारे भिया सामुती भाई बेनेरे भजने प 51 रुपया पारितोषिक। वेदिका पंडित जाधव, एंदुर दोई सामुती 51 रुपया पारितोषिक मळो। हवो। आईवे से अतिथिगण पामण छो। अरे ई जीवन। हा। हबल्या देवीदास भिया को। को, को। ई घणमेरो पकेरू छ। अरे बाबा। ई घणमेर पकेरू छ। घणमेरो पकेरू छ। हा बा। पछ ये पकेरून काई बोले चावच? मिठो दाग बोले चावच। बोलो रे बोलो मीठी वाणी, मीठी वाणी, तोन मेलो मनक्या बणा, गळेरी काई मरेदा। तोन मेलो, गळेरी काई मरे। ए बोलो रे बोलो मीठी वाणी, मनक्या बणा। तोन मेलो मनक्या बणा, गळेरी काई मरे। बोलो रे बोलो मीठी वाणी, तोन मेलो मनक्या बणा ताणी, गळेरी काई मरे ताणी। वाह। तोन मेलो मनक्या बणा ताणी, गळेरी काई मरे ताणी। देवीदास भिया, एक छोरा गोरो दीपर। हा बनी। नानक्या सो दृष्टांत को। हा। मनक्या काळो रेणो, हा। लंगडो रेणो, हेकडो रेणो, तेकडो रेणो, पण गुणवान रेणो। अरे बाबा। गोरो दीप छोरा बामणेर लडका सरीको वाया कर लीदो। अरे बाबा। धक्कायेन जाचो रो पण ढंग कोनी रो। काई कामेर कोनी रो। 8 दन वेगे लवलेरी, आ पामणी चली गी पेले मोळापो। अरे वा। आज आये सवार आये, आज आये सवार आये, आज आये सवार आये। छोरा निरा वाट देखरो। 15 दन छोरी आई कोनी। कोनी आई रे। पछ वेतडून वाटो आव मत जाताणी लिये उकला। अरे वा। छोरा, हा। गोरो दीप। अरे वा, दिखाय सुरपान। हानो हात लगाव तो डाग पडे सरीको। अरे बाबा। लवलेरी वर सोबतण लेन बेटी वेरी। अरे बाबा। लवलेरी केरी वो सोबतण येऊन। सोबतण केरी लवलेरीन। अरे वा। या तोन काई मिस्टर मळोच एक लागो। अरे वा, काई लाडे दिकच वो। मिस्टर म्हणजे? माटी मनक्या बाईरो। काई घरेवाळो छोरा मळोच याडी कला तोन। वा। या, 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 निरा बामणेरो लडकाच। अरे बाबा, दकायर। जन लवलेरी पडाई माररी वत। हा बनी। या दकायनच कोनी। अरे वा। खायेन, बोलेम, पियेम, चालेम, सारीच वातेम आचोच कला मारो मिस्टर। अरे वा। छोरी असो पडाई मार दिनी। हा बनी। अन 10-11 वाजेर टाइमेन वेतडू होत। चलो गो। या तारो मिस्टर आवगो कलागो। अरे वा। पण छोरी टाइमिंग देखी कला, 11-12 वाजता आयच। हा, आणि भूको जाई बी कलागो। अरे वा। पण छोरी विचार कर रही है, सरू अब काई रांधू, काई रांधू, काई रांधू, काई रांधू। वा, वा। पछी एक शेवेर आट बनाई। डब्बो भरो तो शेव, शेव। अरे वा। आणि शेव कला दी उकळीर माई। सीज जावच। सीज जावच। अरे वा। छोरी शेव काढी, रांध नाकी। हा। पिढिया नाक दिनी, प्लेटेम शेव नाक दिनी, एक चम्मच दे नाकी। हा बा। हा, देवीदास भिया। हा बा। ओन स्टँडर्ड खायेन दिनी। अरे बाबा। पण येरेम ढंग कच। ई काई किदो? काई किदो? हाते माईर चम्मच हेट मेल दिनो न असे गोळा खपकायो। हा बनी। जन लवलेरी नाराज वेरी, म बडाई मार मेली छु कला, याडी त काय नच कोरी, सारीज वाते राहतो। अरे बा, ई तो कलागो चम्मच हेट मेल दिनो जन हातेती गपा गप, गपा गप खारोच कलागो। जन वोर सोबतण केरी। हा बा। या वेतलून ज्यादा भूक लागीच काय को, एक काम करा नी कला आपण। हम घाई घाईती पुरी तळा ता कलागो। वा, वा। वो सोबतण मदत किदी, पुरी तयार कर नाकी। कर नाकी। अब एक पुरी वाढन दे नाके। हा बनी। बस येन पुरी कु खाय रे देवीदास महाराज? हा, एक है। आ एक पुरी चार टकडा तो करे रे। हा बनी। पण ई वेंडो काई कर रो? हा। एक पुरी। अरे बाबा। अतरी बली शेव। शेव। आणि एक डाव खपकार। गपा गप, गपा गप हाकालो। जन लवलेरी मातो कोटरी सारी नाक गलडन कटाना।